दरबार में बबुआ। हाँ हाँ। यही बीच में स्वर्गीय नमी साहनी जी के तरफ से बहुत बहुत राशि दान के रूप में आये। हमरा सबसे प्रणाम बा। भगवान भोलेनाथ से आग्रह बा, विनती में हो रहा बा कि वहाँ के घर में हमेशा मंगल करी, दोनों को से पैसा देवन को हमेशा भले रही। यही बीच में सुखल भैया के तरफ से बहुत बहुत राशि दान के रूप में पार्टी तरफ से प्रणाम बा। भगवान भोलेनाथ से आग्रह बा, विनती बानी हो रहा बा। भले हुआ के नाम सुखल बा तो कहा, लेकिन काम हुआ तो हरिहर बा। हाँ हाँ। गुरु के भजन बिना जिंदगी बेकार बा। गुरु के भजन बिना जिंदगी बेकार बा। भैया भजन चाहिए कहे बा। हाँ कहे के बा। मंदिर बिना मूरत के, सिंगार बिना सूरत के। मंदिर बिना मूरत के, सिंगार बिना सूरत के। मंदिर बिना मूरत के, हाँ हाँ। सिंगार बिना सूरत के। हाँ जगह सिंगार नहीं रहे सूरत नहीं रही ना नीक नहीं लगेला होला तो का। हाँ आज जौना करे हिमाई खाए वाली के मुकुट और हार चोरी भई रहल। हाँ हो माई के कृपा भर तो पकड़ाइयो गइल बालू। जब तक ले सिंगार ना भइल ह, हाँ उनके मूरत अच्छा ना लगल ह। जय हो जय हो। अगर हे जे एगो मंदिर बन जा और मंदिर में भगवान के मूरत ना होते, धन्य के ना लगी, सन्नी के ना लगी। जय हो जय ऐसे हो। कहल बा। आज अगर भैया के दरवाजे पे प्रोग्राम होता, टेंट ना लगा रहे थे, लाइट ना लगी, हाई मंच ना लगी तो निक लगी ना लगी। ऐसे कहल बा, मंदिर बिना मूरत के, सिंगार बिना सूरत के। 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 बात बिन जरूरत के। जाओ जाओ। अगर ये दो लोग बा हाँ आपस में बात करता, वो बात में तीसरा आदमी के ना जाए के चाहिए। ना ये जब प्रोग्राम गावत तक केवा के लागे बोले फोटो फोटो तो निक लागी ना लिख लगी। ऐसे कहल बा, बात बिन जरूरत के बिल्कुल बेकार बा। गुरु के भजन बिना बेकार बा। गुरु का भजन बिना जिंदगी बेकार बा। गुरु के भजन बिना जिंदगी बेकार बा। गुरु का भजन बिना जिंदगी बेकार बा। मोरा घर के सामने मैया, मोरा घर के सामने मैया, राउर मंदिर बन जाई। मोरा घर के सामने बाबा जब मंदिर बन जाई। हम उठते भोरे भोरे राउर दर्शन हो जाई। हम उठते भोरे भोरे राम दर्शन हो जाए। मोरा घर के, मोरा घर के, मोरा घर के सामने बाबा राउर मंदिर बन जाई। मोरा घर के सामने बाबा राम मंदिर बन भैया जाए। यही बतिया पे गौरी बात कहे ये भैया से बहुत पहले भेंट भइल ह। आए भैया यही बीच में रेता दुर्वहन की तरफ से बहुत बहुत राशि दान के रूप में आए। हम बार बार भोलेनाथ से अर्जी करतनी कि जौना कोष से वहाँ के दान देले बनी महादेव जी वो कोष में हरदम भरले रही। लेकिन जरा घर में रुपया ना रही वो दान नहीं दे, वो चोरा के दान ना ले जाई देवे खातिर। लेकिन महादेव जब भरले रहे नहीं तो दान देवे को मन करेला। आइए वो चाचा जी की तरफ से 21 रुपया भगवान के दरबार में राशि प्रदान। हाँ भगवान से विनती प्रार्थना हो रही कि वहाँ के हमरो मरिया लग जाए। जय हो जय हो। यहाँ से बहुत दिन भेंट भइल बा। जौन बतिया कहनी है वही बतिया पर एक कलयुग के बात कहे बा। हाँ हाँ। मोरा घर के सामने बाबा एगो भट्टी खुल जाई। बाबा एगो भट्टी खुल जाई। मोरा घर के सामने
खुल जाई घर के सामने भैया हमर भाटी खुल जाई भगवती भोरे भोरे हमर मोती खुल जाई भगवती भोरे भोरे हमर मोती खुल जाई मोरा घर के सामने बाबा घर के भजन बिना जिंदगी बेकार बा गुरु का भजन बिना जिंदगी बेकार बा भजन के आगे कहे बा किसिया बात जरा घर के लगे भट्टी में हरदम हाथ में शीशी बोतल रहता लावे के बात कहता नहीं हाँ लोग जो होता है हम रही के आई कहे बा चिड़ै बिना चोच के बैल बिना पोछ के मर्द बिना बात के कहे बा चिड़ै बिना चोच के बैल बिना पोछ के हम कहने मरल बिना मोच के नीक नहीं लागेला उहो बा आगे आई अगर एगो चिड़ै बिया आ वो चिड़ै के अगर चोच ना होखे हाँ तो सब बेकार बा अब मर्दे के मोच ना हो तो कैसा लागेला कहे बा चिड़ै बिना चोच के मर्द बिना मोछ के चिड़ै बिना चोच के बैल बिना पोछ के रचना जी के परम पूजनीय माता जी की तरफ से जय हो 21 रुपए की राशि प्रदान भगवान के दरबार में आई देखबा हमरा ई प्रभु भैया के माता जी के देखो तनी जेकरा लगे भगवान के प्रेम नहीं के बहुत लोग बिस्तर में कहरता हाँ हाँ आ यहाँ के भगवान से प्रेम लगोले बानी जितना पुरानिया उम्र में घर में यहाँ के हो ना दूरत यहाँ के चली आई बनी अभी जवान लोग बिछौना पर कहरता चिड़ै बिना चोच के बैल बिना पोछ के हाँ चिड़ै बिना चोच के बैल बिना पोछ के मरद बिना मोछ के मरद बिना मोछ के बिल्कुल बेकार बा हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा आयो न धन भरल बा दौलत पे सुनार बा आयो न धन भरल बा दौलत पे सुनार बा गुरु के भजन बिना जिंदगी बेकार बा गुरु का भजन बिना जिंदगी बेकार कहाँ लुकई बाबू कहाँ लुकई बाबू जगह ना बात जवार में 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 कहाँ लुकैब बाबू जगहना बात जवार में कहाँ लुकैला बाबू जगहना बात जवार ए अंगद बबुआ में हमरा आर्यन जी के तरफ से 11 रुपया हरिशंकर भैया की तरफ से दाहवा निवासी वहाँ की तरफ से 21 रुपये की राशि बहुत बहुत राशि प्रदान आई भगवान भोलेनाथ से विनती रही अपना नहीं निवारा रहे कि वह घर में समूह वहाँ का बतिया सुन लिया ढंग से रहता है खदेरले रहनी इसी में भगवान
विनती प्रार्थना नहीं हो रही कि वहाँ के घर में न सब मंगल होके आ भगवान से विनती बा के हमरो उमरिया लाग जाए कुछ दिन और जी जय हो जय हो कहाँ लुकैबो बाबू जगह ना बाटे जवार में कहाँ लुकैबो बाबू जगह ना बाटे जवार में दुनिया चला दी पत्थर दुनिया चला दी पत्थर ना रह कोई बतन तार में कहाँ लुकैबो बाबू जगह ना बाटे जवार में कहाँ लुकैबो बाबू जगह ना बाटे जवार